नमस्कार संगी हो, जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगी हो। आज मैं हा आप मन ला बहुत ही बढ़िया छत्तीसगढ़ी लव सॉन्ग लिख के बताहूँ। ये लव सॉन्ग बहुत ही मस्त है, लव सॉन्ग है। एमा ऐसे लव सॉन्ग है, मतलब मया पीरित वाला गाना है, टूरी टूरा के गाना रही, मतलब लड़की लड़का दोनों के आवाज़ वाला गाना। ये गाना हा बहुत ही बढ़िया गाना बनही। ये गाना के जो का बोलथे लिरिक्स है, स्टोरी है, वह कौन टाइप के, आप मन ला मैं एक बार बता देता हूँ। एकर जो लिरिक्स है, स्टोरी है, वह आत हवय कि एक टूरा हा एक झिन टूरी के हमेशा पाछू पड़े रहिथे। ओकर आना जाना, का करत हे, कति आत जात हे, वो देखत रहिथे। तो ओला टूरी हा गाना के भाव से कहत हे, का कहत हे, ये ह गाना म देखबो। टूरा हा टूरी ला का कहत हे, ये गाना म देखबो। त एमा हे कि वो टूरा हा टूरी ला बहुतेच मया करथे गा, मतलब ओकर तुलना करे लग जाथे कोई दूसरा चीज से, तुलनात्मक सॉन्ग। मतलब कि जैसे कि ओकर गाल अच्छा दिखत हे, आँखी अच्छा दिखत हे, चेहरा अच्छा दिखत हे, बाल अच्छा दिखत हे, तो काकर असन दिखत हे, एकर तुलना कर देथे। ये टाइप के हमन लव सॉन्ग आप मन ला लिख के बताहूँ। और कैसे लिखबो, एकर लिए देखत हूँ, बतात हूँ। स्टोरी तो आप मन ला बता डारे। अब गाना है कि मुखड़ा, गाना के जो मुखड़ा है, ओला दे लिख दे है, मुखड़ा लिख दे है। मुखड़ा ल कैसे लिखबो? लड़की, लड़की जो सिंगर है, ओकर पहली लाइन है, का बोलत हे? छोड़ दे, छोड़ दे ना हाथ मोर, छोड़ दे ना हाथ मोर, ए मेर ले जा ताय। अब काय, वो हमेशा परेशान करत हे, तो ओकर हाथे ल धर दे हे टूरा ह। तो टूरी कहत हे गाना के भावे, छोड़ दे ना हाथ मोर, ए मेर ले जा ताय। ठीक है, टुकुर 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 मोला देखत हवच का तैं। ठीक है भैया, गाना के जो लिखे के टेक्निक है, ओकर अनुसार से हमन के तुकबंदी हमन मिला डारेन। देख लो, छोड़ दे ना हाथ मोर, ए मेर ले जा तैं, टुकुर टुकुर मोला देखत हवच का तैं, जा तैं का तैं। यह हमर गाना के तुकबंदी मिल गई मा, टूरी वाला शब्द मा। अब जो लड़का है, वो का कहत हे? लड़का है, जो टूरा है, मया के चक्कर में पड़ गए ते का बोलत हे? पताल कस, पताल कस, ठीक है, पताल कस गाल लाल लाल हे, ठीक है, पताल कस गाल लाल लाल हे, तोर चेहरा कमाल हे। ये हो गए हमन के गाना के तुकबंदी, गाना के मुखड़ा लिख डारेन। अब देखा एकर मुखड़ा है, त लगाबो कैसे? छोड़ दे ना हाथ मोर, ए मेर ले जा तैं, टुकुर टुकुर मोला देखत हवच का तैं। अरे जा ना रे, छोड़ दे ना हाथ मोर, ए मेर ले जा तैं, टुकुर टुकुर मोला देखत हवच का तैं। त टूरा का देखत तेला बतात ना। पताल कस गाल लाल लाल हे, तोर चेहरा कमाल हे। पताल कस गाल लाल लाल हे, तोर चेहरा कमाल हे। ठीक है, अउ अंतरा हे, एक पहला अंतरा एक ठे लिख के आप मन ला बता देत हवं। अंतरा, चला अंतरा हे, वीडियो लंबा हो जाही कि मैं आप मन के बीच में थोड़न ओला वीडियो ला रोक के लिखे हूँ। त ओला गाना कैसे हे, देखा, लड़की लड़का, लड़की लड़का। पहली लड़की का बोलत हे, पटव नहीं मैं तोर पाछू पाछू घूमे मा। त लड़का का कथे, अब्बड़ मजा आथे वो तोर फोटो ला चूमे मा, अब्बड़ मजा आथे वो तोर फोटो ला चूमे मा। फिर लड़की, फंसव नहीं मैं तोर डाल झन फेंकना, फंसव नहीं मैं तैं जाल झन फेंकना। लड़का का कथे, एक घां तैं मोला मया करके देखना, एक घां तैं मोला मया करके देखना। करिया बादर कस रानी तोर बाल हे, करिया घटा कस टूरी तोर बाल हे। तोर चेहरा कमाल हे, पताल कस गाल लाल लाल हे, तोर चेहरा कमाल हे। संगी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, जरूर बताहा। अउ कोई संगी मन ला अगर वीडियो में दिक्कत हे, तो कमेंट करके बता दिहा।